ओंपी एकलो बिंग घेऊन ओंपूंक गेलो. ओंपतास्ताना थोडें बी मेरेर पडले. कांट्या जडा मोदे आनी खडपी सुवातेर आनी थोडें बी बरे सुवातेर पडले. जे ओंपी ओंपता तें देवाचें उतर. जिवें क्रियात्मक सत्तेन भरलेलें. पाजलेले दोन धारींचे तलवारी प्रासट. काळजा मोना कातरून चिंतना पारकूंक शकता तें. जे ओंपी ओंपता तें देवाचें उतर. जिवें क्रियात्मक सत्तेन भरलेलें. पाजलेले दोन धारींचे तलवारी प्रासट. काळजा मोना कातरून चिंतना पारकूंक शकता तें. मेरेर पडलेलें बी सुकण्यांनी खेले. आनी निर्फोळ जाले. खडपार पडलेलें बी बेगीनच किर्लून आयले. मोदाक तें करपाले. कांट्या जडा मोदें पडलेलें बी वाडून येवंक कश्टाले. बऱ्या जाग्यार बी किर्लून आयले. घराळ फोड दिवंक शकले. ओंपी एकलो बी घेऊन ओंपूंक गेलो. ओंपतास्ताना थोडें बी मेरेर पडले. कांट्या जडा मोदे आनी खडपी सुवातेर आनी थोडें बी बरे सुवातेर पडले. जे ओंपी ओंपता तें देवाचें उतर. जिवें क्रियात्मक सत्तेन भरलेलें. पाजलेले दोन धारींचे तलवारी प्रासट. काळजा मोना कातरून चिंतना पारकूंक शकता तें. काळजा मेरेर पडलेलें देवाचें उतर. देवसाळ्यम सोड व्हरता. खडपी काळजांतलें उतर संतोष पावता. कश्टांक भीम पडटा. कांटेरी काळजांतलें उतर वाडून येता. उंटाळण्यांक ती येता. बऱ्या काळजांतलें उतर किर्लून वाडता. फळां बरीत जाता. ओंपी एकलो बी घेऊन ओंपूंक गेलो. ओंपतास्ताना थोडें बी मेरेर पडले. कांट्या जडा मोदे आनी खडपी सुवातेर आनी थोडें बी बरे सुवातेर पडले. जे ओंपी ओंपता तें देवाचें उतर. जिवें क्रियात्मक सत्तेन भरलेलें. पाजलेले दोन धारींचे तलवारी प्रासट. काळजा मोना कातरून चिंतना पारकूंक शकता
देवाचे उतर आयकून मानून घेतल्यार जिणी पवित्र जाता 30, 60, 100 आनी दोडत्या मापान सासणाचे फळ दिता काळजा मोना आमची तयार करया देवाचे उतर मोमच्या फळा बरीत करून आमची जिणी ख्रिस्ताचे साक्षी जाऊया ओंपी एकलो बी घेऊन ओंपूंक गेलो ओमतास्ताना थोडे बी मेरेर पडले कांट्या जडा मोदे आनी खडपी सुवातेर आनी थोडे बी बरी सुवातेर पडले जेवूं पिवूंक ता ते देवाचे उतर जिवे